जोहार हो जय छत्तीसगढ़। मैं हूँ जानवी। हमन जात हन छरई ददा के, का कथे, बइला ला पानी दे। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के छत्तीसगढ़िया टूरा डायमंड, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। त गाइस मन, आज के ब्लॉग हे जो हमर पड़ोसी हे सरई ददा घर, ओमन घर गे हे काम घर। तो अब तो काम घर जाही, दो झन रथे तो दरवाजा बंद कर दिन, ठीक है, और चाबी ला हमर घर छोड़ दिन हे। तो आज ओमन घर बइला रखे हैं, तो अब घर में कोई नहीं है, तो पानी पिया बर लगही, पैरा दे बर लगही, ठीक है। तो गाइस मन, आज के ब्लॉग है यही कि हमर ओमन घर के बइला मन ला पानी पियाबो, ठीक है। और हमर साथ में है हमर पिंगू सिस्टर, मोर बहनी, एकर नाम है जानवी। तो गाइस मन, ये अभी नया नया मोबाइल धरे हे, त थोड़ा यानी कि ब्लॉग बनाए में हिचकिचात हे। त हमन जावत हन, अभी चाबी दे त ओला निकालबो, ओमन घर के ताला खोलबो, ठीक है ना पिंगू? त गाइस मन देख सकत हे चाबी दे दे। और अभी टाइम हो गया, देख सकत हो 12:30 हो गए, नहीं दे फूट गए गाइस मन घर 1 बज गए नहीं। 1 बज गए, 12:30 ज़्यादा हो गया। हाँ। त अभी जात हन हमन हमर पड़ोसी ददा घर। अरे पिंगू अभी जस्ट नहाइस हे, त बाल है बिखरे बिखरे ना पिंगू। हाँ। स्वागत है पिंगू। गाइस मन, हमन घर के अंदर आ गए ने। और यहाँ चिया मन ची ची बस करत हे, कुकरी मन, ठीक है। और जो बैला बोलत रहे तुमन ला, ये देख सकत हो, ये दे बैला, ये दे देखत हो, अतका घाम में मन हे, लगभग 1 बज गए ने, ठीक है। ये देखत हो, प्यासन होथे त हमन बाल्टी लेके जात हन। आ पिंगू, बाल्टी देखा। ये दे हमर पिंगू में जात हन हमर बोर पास, ठीक है। त बोर चालू करबो, अब पानी में आनबो। और दो ठो बैला है गाइस मन, लेकिन कतक पानी पीथे ओला देखा, ठीक है। पियो ना रे, डरात काबर हो रे। त गाइस मन, आधा बाल्टी सक डारिस ने। अरे, अभी आधा बाल्टी सक डारिस ने ना पिंगू। त गाइस मन, बता पिंगू, तोर कतरी का पाइस रे? एला चोट लग गे हे का? पाइस हे, कतकन पाइस हे? एदे उखा गे हे, एदे जगह ना रे, ए जगह लाल दिखत हे, दिखत हे वीडियो में, नहीं दिखी तब भी का होही। त गाइस मन, ये थोड़ा लेलही बागी रे ना पिंगू। त घाम में हर का कहते हैं, ललिया गे ने ना रे, एक कन घाम में रह नहीं सकत हे, बाल ऐसे ऐसे करत हे, जाने में बड़ी सुंदर दिखत हे बागी। हट। अच्छा, अउ एती एती खाद कम हे, गंवात ज़्यादा हे, एदे एकर जैसे ना रे पिंगू। ठीक है, त एमन खाद कम हे, ज़्यादा गंवात हे। अउ पानी एदे एक ठे बाल्टी ला पूरा खत्म कर डारिन हे, एक ठे बाल्टी में आधा बाल्टी पानी हे, ठीक है। ये तो गाइस मन, एहर मोर बहिनी, लिटाई बहिनी ना पिंगू। और बहुत, त गाइस मन, एहर एकर ब्लॉग देखा, ठीक है, एहर मोर से अच्छा ब्लॉगिंग करथे। हाय गाइस, मैं हूँ जानवी लिटाई, ना जानवी। त गाइस मन, एकर भी अब ब्लॉग भी ऐसे बनात रथे, त वो बना धीरे धीरे, और एहर मोर से अच्छा बनाथे, ठीक है। अब खुश हो जाथे, तारीफ करत हे कि भाग एकर ले, ये अच्छा बनाई मोर ले, ये नान कुन अंडा ल फूटे नहीं ते मोर ले अच्छा बनाई, एकर दादी अच्छा बना नहीं जाने ना रे। तो नहीं जाने। ये भैया, इलाका में हो गया है। इसको हम, ये जो हमारा कट लगा है, इसको हमने बजरंग बली को खून दिया था, समझेगा पिंगू। तो नहीं होले का होथे? तो गाइस मन, थोड़ा बैठथन और ओकर बाद वीडियो ला कंटिन्यू करबो, ठीक है। त गाइस मन, एमन के जहाँ खाना पीना होई होगे, पैरा भी दे डारे, पानी भी दे डारे और एक ठो बाल्टी में राख दे, ठीक है। तो गाइस मन, बहुत लेट हो गए ना, अब भाई खेत में है, बड़े भाई, तो ओकर बर मोला खाना भी पहुँचाए बर है। तो मैं बाल्टी ले पास रहन ही देता हूँ, खाही खाही अउ पीही, अउ तो पानी नहीं पियत हे, तो और दे रथे। तो गाइस मन, अब एमन के जैसे दरवाजा ल खोले वैसे बंद करथन। अब हमर ब्लॉग ला भी बंद करबो, ठीक है। आज के वीडियो बस एमन घर के बैला ला पानी पिलाना रहिस, ठीक है। तो गाइस मन, अगर चैनल में नया हो तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दहा। मिलथन नया वीडियो में, तब तक के लिए बाय।